ஸ்ரீ குருபியோனமாக அனைவருக்கும் நமஸ்காரம் இன்று ஆவணி ஞாயிற்றுக்கிழமை ஞாயிறு என்றாலே சூரியன் பிரத்யக்ஷ தெய்வமாக நமது சூரிய கண்முன்னே பகவான் காட்சி தருகிறார் இவ்வுலக இயக்கத்திற்கும் முக்கிய காரணியாக சூரிய பகவானை வழங்குகிறார் சக்தியாலேயே அனைத்து ஜீவராசிகள் பயிர்கள் தாவரங்களும் வாழ்கின்றன வளர்கின்றன பொதுவாகவே ஞாயிற்றுக்கிழமைகளில் சூரிய வழிபாடு செய்வது பலமும் பலனும் தரும் என்பர் அப்படி இருக்க ஆவணி மாத ஞாயிற்றுக்கிழமை இன்னும் இன்னுமான நல்ல அதிர்வு நமக்குள் உண்டு பண்ணக்கூடிய நாள் ஏனெனில் ஆவணி மாதத்தில் சூரியன் தனது சொந்த வீட்டில் ஆட்சி செய்கிறார் இந்த தினத்தில் நாம் செய்யும் சூரிய நமஸ்காரம் சூரிய வழிபாடும் சொல்லும் ஸ்தோத்திரங்களும் பன்மடங்கு அபரிமிதமான பலன் கொடுக்கிறது நாம் இந்த நன்னாளில் சூரிய பகவானை வணங்கி பாஸ்கர ஸ்தோத்திரம் பாராயணம் செய்யலாம் இதை சொல்வதால் சூரிய தேவரின் அருளால் ஹிருதயத்திற்கு பலம் உண்டாகும் கண் நோய்கள் குணமடையும் சரும நோய்கள் தீரும் செல்வம் பெருகும் புத்தி கூர்மை உண்டாகும் அந்த நிலையும் தரித்திரமும் நீங்கும்

भास्कराय नमो नमः भुवनत्रयदीप्ताय भुक्तिमुक्तिप्रदाय च भक्तदारिद्र्यनाशाय नमो नमः लोकालोकप्रकाशाय सर्वलोकैकचक्षुषे लोकोत्तरचरित्राय भास्कराय नमो नमः सप्तलोकप्रकाशाय लोकप्रकाशाय सप्त सप्त तिरताय च सप्तद्वीपप्रकाशाय भास्कराय नमो नमः मार्ताण्डाय द्युमनये बाणवे चित्रबाणवे प्रभाकराय मित्राय भास्कराय नमो नमः नमस्ते कमलानाथ नमस्ते कमलप्रिय नमः कमलहस्ताय भास्कराय नमो नमः नमस्ते ब्रह्मरूपाय नमस्ते विष्णुरूपिणे नमस्ते रुद्ररूपाय भास्कराय नमो नमः सत्यज्ञानस्वरूपाय सहस्रकिरणाय च गीर्वाणभीतिनाशाय भास्कराय नमो नमः सर्वदुःखोपशान्ताय सर्वपापहराय च सर्वव्याधिविनाशाय नमो नमः सहस्रपत्रनेत्राय सहस्राक्षस्तुताय च सहस्रनामधेयाय भास्कराय नमो नमः नित्याय निरवद्याय निर्मलज्ञानमूर्तये निगमार्थप्रकाशाय भास्कराय नमो नमः आदिमध्यान्तशून्याय वेदवेदान्तवेदिने नादबिन्दुस्वरूपाय भास्कराय मो नमः निर्मलज्ञानरूपाय रम्यतेजस्वरूपिणी ब्रह्मतेजस्वरूपाय भास्कराय नो नमः नित्यज्ञानाय नित्याय निर्मलज्ञानमूर्तये निगमार्थस्वरूपाय नमो नमः कुष्ठव्याधिविनाशाय दुष्टव्याधिहराय च इष्टार्थदायिने तस्मै भास्करायण नमो नमः भवरोगैकवैद्याय सर्वरोगापहारिणे एकनेत्रस्वरूपाय भास्कराय नमो नमः दारिद्र्यदोषनाशाय घोरपापहराय च दुष्टशिक्षणदुर्याय भास्कराय नो नमः होमानुष्ठानरूपेण कालमृत्युहराय च हिरण्यवर्णदेहाय भास्कराय नमो नमः सर्वसम्पत्प्रदात्रे च सर्वदुःखविनाशिने सर्वोपद्रवनाशाय भास्करायणमो नमः नमो धर्मनिदानाय नमः सुकृतसाक्षिणे नमः प्रत्यक्षरूपाय भास्कराय मो नमः सर्वलोकैकपूर्णाय कालकर्मागहारिणे नमः पुण्यस्वरूपाय भास्कराय नो नमः द्वन्द्व्याधिविनाशाय सर्वदुःखविनाशिने नमस्तापत्रयज्ञाय भास्कराय नो नमः कालरूपाय कल्याण मूर्तये कारणाय च अविद्याभयसंहर्त्रे भास्करायनमो नमः इति श्रीभास्करस्तोत्रं सम्पूर्णं श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम्